जोहार संगवारी हो, आज मैं आप मन ला बिलई माता के एक रहस्य के बारे में बतात हूँ। ऐतिहासिक किंवदंती के अनुसार से, जब धमतरी शहर नी बसे रिहिस ना, तब वो पूरा जंगल रिहिस हे, अउ उहाँ के जो राजा रिहिस हे, ओ ह रोज शिकार खेले ल जाए। त एक दिन ना ओकर घोड़ा ह अचानक से रुक गे। त राजा ह अपन सैनिक मन ल भेजिस कि जाओ, देख के आहू कि मोर घोड़ा का कारण से रुके हे। जब सैनिक मन जाके देखथे ना, त एक ठन पथरा में चर-चर ले बिलई मन बइठे रथे। त राजा ह आदेश देथे मंत्री मन ल कि ओ पथरा ल उखाड़ के फटेक देव कहिके। जब ना मंत्री मन पथरा ल उखानत रथे ना, त अंदर ले ना पानी के धारा फूट जथे। जब ए सब ल देख के ना राजा ह छोड़ो अइसे करके बोलथे अउ घर आ जथे। अउ जब रात किन ओह सोए रथे ना, त माता रानी ओकर सपना म आके कथे कि ओह जो पत्थर हे, ओला उखान के मत फेंको, ना ही ओ बिलई मन ल भगाओ, बल्कि ओकर जगह में ना बहुत मोर मंदिर के निर्माण करवा दे, उहाँ पूजा होना चाहिए मोर, अइसे करके आदेश दिस। तिहाँ से ना उहाँ बिलई माता के ना मंदिर बनिस हे, अउ माता के नाव विंध्यवासिनी हे, लेकिन बिलई मन उहाँ पहरा दे, तेकर सेती ओला बिलई माता भी कहे जाथे। और ये भी कहे जाथे कि उहाँ जो मूर्ति हे माता के, ओह दिन प्रतिदिन बाढ़त जात हे। त आप मन ला माँ बिलई माता के कहानी कइसे लगिस, त प्लीज लाइक, सब्सक्राइब और कमेंट में जय माता दी जरूर लिखो।